बलौदाबाजार जिला के बात करबो, बिलाईगढ़ क्षेत्र म एक दिल दहला देहे वाला मामला आगू आहे, जिहां एक कलयुगी बेटा ह अपने पिता के धारदार हथियार ले हत्या कर दिहिस। पुलिस अउ परिजन ले मिले जानकारी के अनुसार, दुमहानी गांव के रहइया मनोज बंजारे ह बीते रात लगभग 3 से 4 बजे के दरमियान रात के बेरा म घर म सुते खीकराम बंजारे के योजनाबद्ध तरीका ले हत्या कर दिहिस, जबकि दुनों के आपस म बाप बेटा के रिश्ता रहिस हे। उहें, जब बिहनिया होइस, तब परिजन मन जब घर के खटिया म पड़े लाश देखिस, त ओमन के पैरों ले जमीन खिसक गइस। मृतक के लाश खून ले लथपथ खटिया म पड़े मिलिस, जेकर बाद तुरंत एकर सूचना गांव के सरपंच अउ कोटवार ल दिए गइस, जेकर बाद ये घटना के जानकारी बिलाईगढ़ पुलिस ल दिए गइस। पुलिस ल जानकारी मिलत ही घटनास्थल म पहुंच के जांच म जुट गइस। परिजन मन के मानिन त आरोपी आए दिन जमीन ल लेके विवाद करत रहिस हे अउ जान से मारे के धमकी भी देवत रहिस हे अउ जमीन के लालच म आके रतिहा 3 से 4 बजे के बीच खीकराम के हत्या कर दिहिस। फिलहाल हत्या के मुख्य कारण जमीन ल ही बताए जावत हे। हत्या के बाद आरोपी थाना म जाके हत्या ल कबूल करिस। एक ओती पुलिस लाश के पंचनामा कर पोस्टमार्टम बर भेज दिस अउ आरोपी ल गिरफ्तार कर पूछताछ करत हे। जो हत्या है, मुझे पूरा शंका है कि मंझला भाई है, वही इसने कत्ल किया है। और थाना में भी जाकर अपना बयान में दिया है, मैं ही मारा हूँ बोलकर। अच्छा, क्या कुछ मामला था, किस चीज़ को लेकर के ऐसा घटना दिया? जमीन के मामला था। अच्छा, जमीन को लेकर के क्या था? जमीन को, जितना जमीन है उसमें बहुत, 1 एकड़, 1.5 एकड़ जमीन को दोनों भाई को दे दूंगा, बाकी जमीन को मैं ही पाऊँ, ऐसा सोचकर उसको, पिताजी को मार दिया गया। गाँव में सरपंच से सूचना मिला था कि खीकराम बंजारे का मर्डर हो गया है। उस पर से पुलिस जो है मौके पर पहुंची, वहाँ पे घर वाला से पूछताछ किया गया तो उनके द्वारा बताया गया कि उसी का एक लड़का मनोज नाम का बंजारे है, जो रात में, बीती रात में आकर उसको धारदार हथियार से और पत्थर से जान सहित मारा है। अच्छा सर, हत्या करने का क्या कुछ कारण बताया? हत्या करने का कारण अभी तक पता चला है, उसके बीच जमीन का विवाद था। मृतक है, मृतक के तीन भाई हैं, जिसमें से एक भाई वो है मनोज, और जिनके बीच बंटवारा अभी तक जमीन का चल रहा था, उसी पर से उसने अपने पिता का मर्डर किया है।